चरेनी। गावडी कनाई छेळीन चरेनी, छेळी कनाई कुकडीन चरेनी, कुकडी कुकड पक्षी छोडन कधी रेनी, उंदरो नाम ठरो ठराय। कुकडीन कुकडीच केरेच। करनताणी होती ती दर्शक बार जाणताणी केरोचू। हा। ये समाजेरे माई जर निकळाचा, जना केरेच पटल्यान पटल्याच केरेच, हा। बुद्धेन बुद्धच केरेच, केरेच। आदिवासीन आदिवासीच केरेच, हा। ख्रिश्चनेन ख्रिश्चनच केरेच, हा। जैनेन जैनच केरेच, सिखेन सिखच केरेच, आणि गोरमाटी नाळी नाळी जाते। गोरमाटीन गोर करनताणी। हा, हा, केनी कोई। गोरमाटीन बंजारा कोनी के। हा, हा। गोरमाटीन 28 नामेती ये धरतीर पुटे पर जत जत गोरमाटी रच, 28 घटक राज्यरे माई, हा। 28 नामेती गोरमाटी वळखाच। चारण बंजारा, बाजीगर बंजारा, डिमकीवाले बंजारा, बंजारा। नंगरावाले बंजारा, बंजारा। थाळीवाले बंजारा, हा। टिंगरीवाले बंजारा। अरे नाळी नाळी नामेती, 28 नामेती, 28 घटक राज्यरे माई गोर नाम छ, फक्त एक गोर। गोर। आणि गोरेन जकोण कोई लबानी, कोई लबाना, कोई लंबाडी, कोई बंजारी, कोई बंजारा, नाळी नाळी नामेती 28 घटक राज्यरे माई 28 नामेती मळक रेच। आणि काले परमे दनेती तमेन हमेन कोईतरी ये समाजेरे पुटे पर अस्तित्व निर्माण करवान जायवाळो गोरमाटी। तमेन हमेन केन चलेगो, तम मूळ मालक छो, हा। तम आदिम छो, तम आदिवासी छो करनताणी केन चलेगे हे। तम हम लोग ध्यान कोनी दिने। आज गरज वाटरीच का, जना साटा काटेर वक्ती छोरा किंवा छोरी साटा टरकेप चढच, हा भिया। जना पोतीन चढाय सारू दादा वोत हुबरच। हा नी। छोरी जकोण नानकी छोरी बापे सामू देखत टरकेप हुबच कोण, एवढी दादा सामू देखच, अन रोज दादा म जाऊनी रे कच, घण सी लागच कच साटा प। जना बाप कच टरके बेटो को चाल कच जल्दी, तोन आणू लागच कच, हमारे सोबत तारो नानक्या भाई छ कच, ओर झोळी वोत हालाणू लागच, तोन आणू लागच कच, तार शाळा फेल पडगी तरी चालच, वोती काई लेणो देणो छे, आपणे वोत पिसा मडरे साटा प तोन आणू लागच कच। दादा जकोण आखीम पाणी भरनताणी वो छोरान कच देखरे कच, छोरी केरीच कच आवनी करनताणी जबरीती मत लेजो रे कच वोन। हा, हा। मारे समाजेरे जते लगू ये आखी मायरो पाणी गावण्यान दकायवाळो छेनी, ओते लगू समाजे माई कनाई बदलन कनाई परिवर्तन हेवाळो छेनी। छेनी। करनताणी को भिया काई केरे? अरे खोळा खोळा।